इबरत टेलीविज़न नेटवर्क सां गॾु आहियां ग़ुलाम हुसैन। ख़ासि करे अवां ताईं सेरीअ मां ख़बर पहुचाए रहिया आहियूं त SSP हैदराबाद अमजद अहमद शेख जे हुकुम ते पुलिस जो क्रैकडाउन। पुलिस क्रैकडाउन कंदे जेको आहे सो 2 कारूं हथु करे वरितियूं आहिनि, हिकु डारसन ऐं हिकु मोटरसाइकिल बरामद कई आहे ऐं ख़ाम माल बि हथु कयो आहे। शहरी पुलिस जेको आहे सो मंशियात फ़रोशन ऐं ॾोहारनि जे ख़िलाफ़ु क्रैकडाउन SSP हैदराबाद अमजद अहमद शेख जे हुकुम ते जारी आहे। शहरी थाणे जे SHO फरहान मेमण जे अॻवानी में पुलिस अटालन कार्रवायूं करे जेको आहे सो मंशियात फ़रोशन खे बि गिरफ़्तार करे वरितो आहे ऐं ख़ाम माल बि हथु करे वरितो आहे। पुलिस जो चवणु आहे त हिकु डारसन 2 कारूं जेके आहिनि सो बरामद कयूं आहिनि, हिकु मोटरसाइकिल बि बरामद कई वई आहे। तव्हांखे असां पंहिंजी स्क्रीन ते ॾेखारे रहिया आहियूं जेको ख़ाम माल जेको आहे सो हथु कयो आहे। तव्हां स्क्रीन ते जेको आहे सो ॾिसी सघो था। हीउ ख़ाम माल जेको आहे सो पुलिस हथु करे वरितो आहे उन्हनि जवाबदारनि खां, जेके जवाबदार मंशियात फ़रोश आहिनि। हीउ ख़ाम माल तव्हां जेको आहे सो टेलीविज़न जे स्क्रीन ते तव्हां ॾिसी सघो था। अव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं। ॿाहिरि बि जेको आहे सो माल रखियल आहे, ख़ाम माल तव्हां ॾिसी सघो था। शहरी पुलिस जे जेको आहे सो SHO फरहान मेमण जे जेको आहे सो अॻवानी में पुलिस अटालन मंशियात फ़रोशन ऐं ॾोहारनि जे ख़िलाफ़ु क्रैकडाउन कंदे जेको आहे सो ख़ाम माल हथु करे वरितो आहे। 2 कारूं बरामद कयूं आहिनि, हिकु डारसन ऐं मोटरसाइकिल बि बरामद कई वई आहे। इन सिलसिले में SHO फरहान मेमण सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त जेको आहे सो हीअ कार्रवाई किथे कई वई आहे। जी SHO शहरी फरहान मेमण साहब, इहो ॿुधाइजो त हीअ जेके क्रैकडाउन में तव्हां कार्रवायूं कयूं आहिनि, 2 कारूं बरामद थियूं आहिनि, हिकु डारसन ऐं मोटरसाइकिल ऐं ख़ाम माल जेको मिलियो आहे, त इहो किथे सर कार्रवायूं थियूं आहिनि? बिस्मिल्लाह रहमान रहीम। तव्हां मीडिया वारनि जो बेहद शुक्रगुज़ार आहियां। भैया, मुंहिंजे पोस्टिंग खे तक़रीबन 1 महीनो थियो आहे एज़ ए SHO शहरी। हीअ जेके कार्रवायूं असां मुख़्तलिफ़ पंहिंजी हदनि में मुख़्तलिफ़ पॉइंटनि ते असां कार्रवायूं कयूं आहिनि। जेको तव्हां विज़िट कयो आहे, ॾिठो आहे त हीअ हिकिड़ो मंशियात आहे, इंसानी नासूर आहे। ऐं जनाब IG साहब सिंध, असांजो SSP साहब हैदराबाद, DI साहब हैदराबाद जे सीनियर अफ़सरनि तरफ़ां मिलियल हिदायतूं आहिनि, जिन ते असांजूं कार्रवायूं वक़्तु वक़्तनि जारी सारी आहिनि। मुंहिंजी थोरी टेन्यूर में अलहमदिल्ला सुठी असां पंहिंजी हिते कारकर्दगी आहे, जेका तव्हां ख़ुदि विज़िट बि कई आहे, ॾिठी बि आहे। ऐं इहो असांजो मिशन जारी आहे ऐं जारी सारी रहंदो। अच्छा फरहान साहब, इन कार्रवाई दौरान जवाबदार बि गिरफ़्तार थिया? बिल्कुलु बिल्कुलु, जवाबदार बि गिरफ़्तार थिया आहिनि, जेके असां कोर्ट सां रुजू कया आहिनि ऐं उन्हनि मां रिकवरी मुताबिक़ जेके हिन ते मुतलिक़ सेक्शन लागू थिया आहिनि, असां हिन ख़िलाफ़ु हिकु FIR दाख़िल करे असां कंसर्ट कोर्ट में रिमांड वठी उहे असां जेलनि जे हवाले कया आहिनि। फरहान मेमण साहब, माशाअल्लाह, तव्हां जिथे बि रहिया आहियो, तव्हां क्रैकडाउन कयो आहे, ऐं मंशियात फ़रोश हुजनि, ॾोहारी हुजनि, त इन ऑपरेशन दौरान के ॾुखियाइयूं पेश अचनि थियूं? बिल्कुलु बिल्कुलु, काफ़ी दुश्वारियूं अचनि थियूं, काफ़ी टिपिकल मैटर विच में कंडीशन्स अचनि था, त उन्हनि खे असां फेस कयूं पिया, इंशाल्लाह कंदा रहंदासीं। असांखे इन ॾुखियाइनि जी परवाह न आहे ऐं मिशन जेको आहे उहो इंशाल्लाह उहो अल्लाह जे हुकुम सां जारी सारी आहे ऐं इंशाल्लाह जेतिरी असांजी वस आहे, जेतिरी असांजी कोशिशि आहे त असीं इन शइ जो ख़ात्मो कयूं। जी नाज़रीन, असां गुफ़्तगू कई शहरी पुलिस स्टेशन जे SHO फरहान मेमण साहब सां, जंहिं ॿुधायो त जेको आहे सो क्रैकडाउन दौरान जवाबदार गिरफ़्तार कयनि, इन्वेस्टिगेशन जारी आहे। साथी रिपोर्टर मुख़्तियार वके सां गॾु ग़ुलाम हुसैन ख़ासि करे इजाज़त ॾींदा। वधीक ख़बरुनि ॾिसण लाइ ॾिसंदा रहो इबरत टेलीविज़न नेटवर्क।